सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। भारत बैलिस्टिक मिसाइल प्रलय के कैलक सफल परीक्षण। जाति आधारित गणना के सामाजिक, आर्थिक आउ शैक्षणिक रिपोर्ट बिहार विधानमंडल में पेश कैल गेल। सामान्य वर्ग में भूमिहार, पिछड़ा वर्ग में यादव त एसी में भुइयां सबला गरीब। आरक्षण के सीमा 15% आउ बढ़ा सकऽ हे सरकार। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार विधानसभा में जनसंख्या पर कुछ अइसन बात कह देलन कि ओकरा कहल न जा सकऽ हे। उनकरा महिला सभे से मांगे के चाही माफी। पहिलका चरण के चुनाव में छत्तीसगढ़ में 71% त मिजोरम में 77% वोट पड़ल। बीपीएससी से बहाल 1.20 शिक्षक सभे के प्रमाण पत्र के जांच सरकार करावत। अलीगढ़ के नाम हरिगढ़ करे पर चल रहल हे विचार। पटना में आंगनबाड़ी सेविका सभे पर पुलिस कैलक पानी के बौछार। सुप्रीम कोर्ट कहलक कि पराली जलावे पर रोक लगावल सरकार के जिम्मेवारी हे। इजराइल हमास के बीच लड़ाई है जारी। इजरायली प्रधानमंत्री नेतन्याहू कहलका कि युद्ध के बाद गाजा के जिम्मेवारी हमर हे। यूक्रेन में ग्रेनेड फटे से मेजर के हो गेल मौत। केनिया और सोमालिया में बाढ़ से जिंदगी अस्त व्यस्त। 40 आदमी के है मौत के खबर। गया एयरपोर्ट से लोग अब हेलीकॉप्टर के सहारे गया और बोध गया के शेयर जल्दी कर सकहत। बोध गया में बीएमपी 3 के दीक्षांत परेड के बाद प्रदेश के भेटायल 651 गो रंगरूट। गया ट्रांसपोर्टर के 5 गो गोदाम पर पुलिस मारलक छापा और 33 करोड़ के सामान कैलक जब्त। गया नगर निगम के एक दिन के हड़ताल के चलते शहर में चारों पट्टी पसर गेल गंदगी। बोध गया महाबोधि मंदिर के सुरक्षा के जिम्मेवारी अब बिहार पुलिस उठौतन। और अब कुछ खेल के समाचार। विश्व कप में मैक्सवेल के जादू चढ़ के बोलल। ऑस्ट्रेलिया अफगानिस्तान के हरा के सेमीफाइनल में जगह बना लेलक। मैक्सवेल 128 गेंदा में 201 रन बनैलन, जेकरा में 21 गो चौका के साथे 10 गो छक्का है शामिल। आज विश्व कप में इंग्लैंड के मुकाबला नीदरलैंड से होयत। उन्हें सिवियातेक डब्ल्यूटीए के फाइनल जीत के फिर से नंबर 1 हो गलन। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।